बोला बोला बाबा भूतनाथ की देवा डीजे उमेश सुखीपुर बाजार कैसे आई बाबा बड़े दूर देवा घर बा। कैसे आई बाबा बड़े दूर देवा घर बा। सुनिला कि बाबा बड़ी कठिन डगर बा। सुनिला कि बाबा बड़ी कठिन डगर बा। कैसे आई बाबा बड़े दूर देवा घर बा। कैसे आई बाबा बड़े दूर देवा घर बा। डीजे उमेश सुखीपुर बाजार कन्हवा बोले के कारिया हो। कैसे आई तोहरे दुआरिया। देखे के मन बड़ा करेला ए बाबा राउर नगरिया। कन्हवा बोले के कारिया हो। कैसे आई तोहरे दुआरिया। देखे के मन बड़ा करेला ए बाबा राउर नगरिया। डर लागे चलत कोरोना के कहर बा। कैसे आई बाबा बड़ी दूर देवा घर बा। सुनिला कि बाबा बड़ी कठिन डगर बा। सुनिला कि बाबा बड़ी कठिन डगर बा। कैसे आई बाबा बड़ी दूर देवा घर बा। कैसे आई बाबा बड़ी दूर देवा घर बा। डीजे उमेश सुखीपुर बाजार बरसे लारिम झिम सवनवा हो। झोले बाकारी बदरिया। जलवा चढ़ावे आइल बनी। खोल दिए बाबा केवड़िया। बरसे लारिम झिम सवनवा हो। झोले बाकारी बदरिया। जलवा चढ़ावे आइल बनी। खोल दिए बाबा केवड़िया। रहुए पाटिकल संदीप के नजर बा। कैसे आई बाबा बड़ी दूर देवा घर बा। सुनिला कि बाबा बड़ी कठिन डगर बा। सुनिला कि बाबा बड़ी कठिन डगर बा। कैसे आई